सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। जी ओगड़े राजा जो मिसाल हो, राजा दरबार लगाई दे दो तिकड़ो फकीर आयो, राजा हम वही घर घर में घूम दो सो माके ॿ रोटियूं मिलियो नी, माके गुड़ जो टुकड़ो खपंदो आहे, त मां रोटी खाई मूंखे सब्जी कोन हुई। त राजा वज़ीर खे चयनि खे 2 बोरियूं गुड़ जूं ॾे। हुन चयनि खे 2 रोटियूं मिलियो नी, 2 बोरियूं न खपंदी अथसि, थोरो टुकड़ो खपंदो अथसि। चए मूंखे 4 बोरियूं ॾे। मूंखे तव्हां सम्झो कोन था, उनखे सिर्फ़ु 2 रोटियुनि खाइण जे लाइ थोरो गुड़ जो रोड़ो खपंदो आहे, ॿियो कुझु बि न अथसि। राजा जो चङो हाणे 8 बोरियूं ॾेसि। त वज़ीर हाणे वरी चवंदो मां ॿियो सोरहां चवंदो, तंहिंखो 8 ॾेई करे जान छॾायासि। जंहिं महिल उन 8 ॾिनसि पोइ दरबार पूरी थी, जंहिं महिल अंदरि आया पोइ वज़ीर चयो राजा खे, ॾिसे पोइ ईअं त राजा ई हली हो आयो फ़क़ीर हुयो, वीचारे खे 2 रोटियूं हुयूं, टुकुर गुड़ जो खपंदो हुअसि, उन उहो घुरियो, सो तूं चयो 2 बोरियूं ॾेई छॾियसि। हाणे मूंखे खपंदो एतिरो, मां इन करे तव्हांखे चयो, तूं चयो 4 करेसि, वरी चयो मां त अञा तव्हां चयो 8 करेसि। जे अञा करां त राजा खेलियोसि, चए तूं जेतिरो चवे मां ओतिरो डबल कंदो वञा। पोइ हुन चयोसि ईअं कीअं हलंदो, चए ॾिस जेको घुरण वारो आयो उहो पहिरियों फ़क़ीर हो, 2 रोटियूं बि बिखिया सां मिलियूं, मां राजा हुउमि, जेकॾहिं उन जेको घुरियो मां बि ओड़ो ॾियांसि, पोइ उन में फ़र्क़ु मां में कहिड़ो रहियो, पोइ त मां बि ओड़ो थियुमि जहिड़ो उहो थियो तहिड़ो मां थियुमि। उन पंहिंजी हैसियत सां घुरियो, मां उनखे पंहिंजी हैसियत सां ॾिनो, हिन में जेका जेकी हैसियत हूंदी उहा ॾींदो। साॻे नमूने असांजी हैसियत इहा हूंदी आहे, असां घड़ी खनि वेहींदा आहियूं, लेकिन जॾहिं हो पंहिंजी रहमत ॾींदो आहे त पंहिंजी हैसियत सां ॾींदो आहे, पंहिंजो पाण खे ॾिसी करे ॾींदो आहे। जे घड़ी उहो पाण खे ॾिसी करे ॾींदो आहे त पोइ ओड़ी वारो सभु कुझु ॾेई छॾींदो आहे, बाक़ी कुझु बि न हूंदो आहे। तंहिंजे करे इहे संत, इहे महात्मा, इहे देव, इहे अवतार, इहे असांखे सम्झाईंदा आहिनि त कुझु वक़्तु वेही करे उन मालिक जो नाम ध्यानु सिमरन जाप कयो। जॾहिं थोरो वक़्तु बि जाप कंदा आहियूं त पोइ उनजो जेको कमाल मिलंदो आहे उहो कई गुना वधीक हूंदो आहे। का थोरी चङाई कंदा आहियूं, उनजी जेका रहमत मिलंदी आहे उहा असांखे तमामु घणो मथे खणी हलंदी आहे। ऐं थोरी चङाई या थोरी चीज़ लॻंदी न आहे, पर हक़ीक़त में जहिड़े नमूने कुओ हाथी खे छॾाए सघे थो, त थोरो सिमरन, थोरी चङाई असांजे जीवन जे सभिनी रुकावटुनि खे कटे छॾींदी आहे, ज़िंदगी जे सभिनी ॾुखियाइयुनि खे कटे छॾींदी आहे, जीवन जे कर्मनि खे कटे छॾींदी आहे। तंहिंजे करे उन सच्चे साईं जी धामन में अचण जो मक़सदु आहे पंहिंजे जीवन खे मालिक जी रहमत सां भरणु, पंहिंजी ज़िंदगी खे उनजी आसीस सां भरणु, पंहिंजे जीवन में उनखे विहारणु। असां 24 कलाक हूंदा आहिनि, 24 कलाक में सिर्फ़ु 24 मिंट उनजे नेम में विहूं, ध्यान में विहूं, असांजे जीवन जा सभु कार्य सिधा थी वेंदा आहिनि। असांजी ज़िंदगी में एतिरी रहमत मिलंदी आहे जंहिंजो को अंदाज़ कोन्हे। जेके कर्म हूंदा आहिनि उहे त कटिजी वेंदा आहिनि, पर पोयां जेके रहियल हूंदा आहिनि उहे बि पूरा थी वेंदा आहिनि। अॻिते जे लाइ मालिक जी रहमत जा द्वार खुली